मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश भाजपा सह प्रभारी नितिन नबीन, प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव, प्रदेश संगठन महामंत्री पवन साय, राज्य सरकार के मंत्री रामविचार नेताम सहित वरिष्ठ पदाधिकारी मन विकसित भारत संकल्प सुझाव अभियान के शुभारंभ करिन। ये मौका म प्रदेश भाजपा कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर से एलईडी स्क्रीन लगे वाहन ला झंडी दिखा के मुख्यमंत्री अउ दूसर पदाधिकारी मन रवाना करिन। ये मौके म मुख्यमंत्री ह किहिन कि वर्ष 2047 तक भारत ला दुनिया के तीसरा बड़े अर्थव्यवस्था बनाना मोदी सरकार के सबसे बड़े लक्ष्य हवे। यही कड़ी में अभी लोकसभा चुनाव में प्रचार के दौरान जनता से समर्थन मांगे बर अभियान के शुरुआत करे गे हे। ओह बताइन कि एलईडी प्रचार वाहन के माध्यम से देश भर के करीबन 500 लोकसभा क्षेत्र में भ्रमण करे जाही, जिहां मोदी सरकार के पाछू 10 बछर के उपलब्धि ला मतदाता मन के बीच में साझा करे जाही। मुख्यमंत्री ह उम्मीद जताइन कि तीसर लोकसभा चुनाव में भी मोदी सरकार ला भारी बहुमत मिलना एकदम निश्चित हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।